अगर केहू के आपन नाम चमकावे के बाद तो पवन सिंह के बारे में अनाप शनाप बोल देला लो, लेकिन जब सामने पड़ेला लो तो चुप्पी साध देला लो। उहे चुप्पी भोजपुरी इंडस्ट्री के एगो गीतकार, बहुत पुराना गीतकार हवन, बहुत सम्मान रहला उनका खातिर दिल में, जेकर नाम है विनय बिहारी। रात के अवार्ड शो में विनय बिहारी भी गइल बड़न, तमाम लोग गइल बाबू जी, रितेश पांडे गइल बड़े, भोजपुरी के बहुत अच्छा अच्छा कुली, प्रियंका सिंह, सारा लोग गइल बलो। अवार्ड शो रात रहुए जौन बा की कलाकार लोग के, ओरिजिनल कलाकार लोग के अवार्ड शो काल रहुए। तो भाई में पावर स्टार पवन सिंह के बेस्ट एक्टर आ बेस्ट सिंगर के अवार्ड मिलल बा। ओकरा बाद तमाम बात देखिए, एक और बात हम बतावतनी कि अगर रहुआ पवन सिंह के बारे में, अगर पवन सिंह के हित चाहतनी, चाहे पवन सिंह के अगर सीनियर बानी, पवन सिंह के साथ पहले कदम से कदम मिला के चलल बानी, तो रहुआ मीडिया में जौन आके बोलता नहीं, वो पावर स्टार पवन सिंह के सामने गइल बनी तो सामने से बात रख दिया, अपन सामने से बात रखम तो दोसर बात बा। मीडिया में सारा लोग के किचिर किचिर कैला से का फायदा बा, लेकिन ऊ तो काम बा ना भाई, ऊ काम ऐसे नहीं है कि इनका लोग के तो अपन लाइमलाइट, अपन नाम चमकावे के बा, तो ऐसे ई काम ऊ लोग सामने नहीं लोग कर सकत, चाहे विनय बिहारी होकर से चाहे अदर भाई केहू होके, खाली हम विनय बिहारी खातिर नहीं की कहत। लेकिन रात में वो जी सारा लोग रहुए काल शाम के टाइम में। ओकरा बाद आज जौन उनकर भी इंटरव्यू हम विनय बिहारी के भी देखनी है, बहुत सारा बात कुली कहला बड़े, लेकिन पवन सिंह के बारे में कुछ नहीं कर बोल रहे। जौन की मैटर रहुआ सब मीडिया में देखता नहीं, जौन मैटर रहुआ मीडिया में सुने नहीं, देखे नहीं, बहुत सारा बात बोले कि मेरा ये बनाया हुआ है, मुझे आज ये कहता है, वो कहता है, वो जी सामने कुछ नहीं कन कहले। तो भाई ऐसा विनय बिहारी ही पहल का रहती नहीं कन, सारा लोग जैसे कि जे भी पवन सिंह के विरोध करला, चाहे पवन सिंह के नाम लेके अपन लाइमलाइट, जैसे कि हम ही नहीं कह जे विनय बिहारी के लोग नाम नहीं के जानत, विनय बिहारी चर्चा में नहीं खन बाढ़न, बहुत पहले रहलन, लेकिन आज उनका के अब नौका पीढ़ी नहीं खे जानत। जब नहीं खे जानत तो अपन नाम लाइट करे खतरा, चाहे थोड़ा सा फेमस होके खतरा, ई सब अनाप शनाप सब लोग बोलेला, लेकिन सामने से केहू नहीं के कुछ कह सकत। बाकी एक और बात हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के साथे साथे रितेश पांडे भी गए रहे अवार्ड शो में, लेकिन अभी तक ले रितेश पांडे के कोनो अवार्ड मिलल नहीं है। ऐसे उनकर कोनो ई चीज नहीं खेल बा कि फोटो आइल बा, तो भाई शाहबाद जौन फिल्म बा ओकर शूटिंग चालू होखे वाला बा, तो हो सकता यही से दोनों भाई साथ में रहता लो, काहे कि भाई ओमे भाई के जब रोल बा तो साथे रही लो, साथे सब चीज सब हरकत पर ध्यान दिलो, तब नु कहीं हो सकता शूट कर पावे लो। ऐसे साथे वालों दोनों जना, बाकी चांदनी सिंह भी गए रहे जी, तमाम इंडस्ट्री के लोग गए रहे, ओकरा बाद बहुत बड़ा बड़ा प्रोड्यूसर लोग गए रहे जी। तो भाई जे भी वीडियो देखता सब लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह के बहुत जल्द वो गाना के, वो फिल्म के कुछ अच्छा लुक देखे के मिली। यही से पावर स्टार पवन सिंह अभी शांत बड़े, अभी सब लोग पूरा इंडस्ट्री के लोग शांत बा। रात में एहू में अवार्ड शो भी हो गई बा। बाकी वीडियो के खूब ज़्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी, काहे कि अगर रहुआ अगर लागता कि का विनय बिहारी सामने काहे ना बोलुअन तो कमेंट करके जरूर बताएं। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।